खेजी निसा प्रजापति पाखे जोजोलोपा नापा लस्कुस दक्कसिबे नापा थौया मुमु बुख गणतन्त्र विकल्प मालेमा धका मखुगु भाष्य देखेको कुतजुगु गृहमन्त्रीया दप भूमि सम्बन्धी अध्यादेश लितकाएको सत्तारूढ दलीय निर्णय आर्थिक असमानता चुनौती या त पारिआए त सरकार प्रतिबद्ध जुगु उप प्रधानमन्त्री सिंह या थापु स्पेने तत्वक वावगुली जनजीवन प्रभावित साफ या महासचिवे नेपाल पुरुषोत्तम कटेल नियुक्त गुणस्तरीय सेवा हाम्रो प्रतिबद्धता नेपालको पहिलो फाइनान्स नेपाल फाइनान्स सेवामा निरन्तर हामी मेरो विश्वास मेरो निरन्तरता जहाँ कारोबार गर्दा म ढुक्क हुन्छु नेपाल फाइनान्स लिमिटेड You think, you question, you design, you create, you struggle, you collaborate, you try, you solve, you invent, you reflect. KEC, Kathmandu Engineering College is where you learn. Admissions open. नमस्ते। नेपालमा करिब 1.25 करोड बालबालिका छन्। अझै पनि नेपालमा बालबालिकाहरूको मृत्युदर उच्च छ। हामी काठमाडौँ इन्स्टिट्युट अफ चाइल्ड हेल्थ क्युट मार्फत बाल स्वास्थ्यमा काम गर्न चाहन्छौँ। डाक्टर भगवान कोइरालाको भोगाई र अनुभवको आत्मवृत्तान्त पुस्तक हृदयको विशेष संस्करण उहाँको हस्ताक्षर सहित बजारमा उपलब्ध छ, जसको सबै आय नाफा रहित संस्था कियोर्सलाई जानेछ। कियोर्सद्वारा 7 प्रदेशमा स्थापना हुन गइरहेको बाल अस्पताल मध्ये दमकमा चाँडै सञ्चालनमा आउँदैछ भने काठमाडौँको बुढानीलकण्ठमा निर्माणाधीन छ। हरेक नेपाली बालबालिकासम्म गुणस्तर स्वास्थ्य सेवा पुर्याउने उद्देश्य रहेको यस परोपकारी कार्यमा सहभागी हौँ र कियोर्सको स्थापनामा सहयोग गरौँ। मनोरञ्जन खया थी बिदा ततु संगीत हुलाप्या ख मे संकिपा वाथा संकिपा तो ख्य दुनी चना छुन सिर्जना याबले यको सर्जकतेको लादैछनी उपि हे ल्युनी चना हपा बिपि सर्जक पिन्त न्यौनी वेगु व मछिकेगु ज्याजो ख तकि दुने मंगलबार पत्रिका बहनिसिया गुताइले पुनः प्रसारण मंगलबार बहनिसिया झिन्छता टाइले बुधबार सुदेशिया झिन्छता इले बुधबार निनेसिया सोता इले चिहा संगिपा बिहिबा पत्रिका बहनिसिया गुताइले पुनः प्रसारण बिहिबा बहनिसिया झिन्छता इले शुक्रबार सुथसिया झिन्छता इले शुक्रबार निनसिया सोता इले चौकन्तबु शनिबार पत्रिका बहनिसिया गुताइले पुनः प्रसारण शनिबार बहनिसिया झिन्छताइले आइतबार सुथसिया झिन्छताइले आइतबार निनेसिया सोताइले आपु अङ्क बुख गृहमन्त्री रमेश लेखक समाजे लोकतान्त्रिक गणतन्त्र विकल्प मालेमा धका मखुगु भाष्य देखेगु कुत यानाचुङ्गु दप बियादिगुदु जुद्ध वरुण यन्त्र भक्तपुर नोगु निर्माण जुगु भवन्या उल्लेख ज्याझो या त सम्बोधन यासे वेकल थो दप बियादिगु ख गणतन्त्र छु या मफुगु दप या खण्डन यासे वेकल लोकतान्त्रिक गणतन्त्र धैगु जनता या सन्यनिगु व्यवस्था ख धया दिल 2061 साले तत्कालीन जुजु ज्ञानेन्द्र यागु राजनीतिक कु या सन्दर्भ न्यथसे वेकल राजतन्त्र या नपाङ्गु लक्ष्य सञ्चार माध्यम जुगु धया दिल वेकल जनता स या त क्वतेला लोकतन्त्र या अन्त्य याइगु राजतन्त्र बाला कि जनता या सन्यनिगु गणतन्त्र बाला धका न्यस तया दिल वेकल लोकतान्त्रिक गणतन्त्र यागु ज्या या त सञ्चार माध्यम प्रचार प्रसार याय मागु ख कना दिल अहिले समाजमा एउटा नकारात्मक भाष्य निर्माण गर्ने प्रयत्न भइरहेको छ। लोकतन्त्रले के गर्न सकेन, गणतन्त्रले के गर्न सकेन,
यसको विकल्प खोज्नुपर्छ भन्ने भाष्य निर्माण गर्ने कोसिस भइरहेको छ। यो अत्यन्त गलत कुरा हो। लोकतन्त्रले सञ्चारको कुरा सुन्छ, गणतन्त्रले जनताको कुरा सुन्छ, गणतन्त्रले लोकतन्त्रले जनताका आवश्यकता सुन्दो रहेछ, बुझ्दो रहेछ। अब त्यसैलाई अर्को पाटोमा हेर्नु त। एकपटक यो देशमा केही वर्ष पहिला तत्कालीन राजाले कु गर्नुभएको थियो, लोकतन्त्रलाई समाप्त गरेर आफ्नो शासन लागू गर्नुभएको थियो। तपाईहरु कतिजनालाई सम्झना छ? सबैभन्दा पहिला राजाले कु गर्दा नेपाली सेना, प्रहरी, सशस्त्र प्रहरी लगायतको सुरक्षाकर्मी सबैभन्दा पहिला सञ्चार माध्यमका अफिसमा गएका थिए। सम्झना छ? एउटा व्यवस्थाले जनताका आवाज कुल्चिन्छ, एउटा व्यवस्थाले सञ्चारको आवाज कुल्चिन्छ, पत्रकारको आवाज कुल्चिन्छ। त्यो व्यवस्था भनेको राजाको व्यवस्था, राजाको शासन। लोकतन्त्रले, गणतन्त्रले जनताका आवाज सुन्छ, सञ्चारको आवाज सुन्छ, पत्रकारिताको आवाज सुन्छ। त्यो व्यवस्था लोकतन्त्र। सत्तारूढ दल तेस भूमि अध्यादेश लितकाएको निर्णय यागुतु थौ बालुवातारे चोङ्गु सत्तारूढ दलीय बैठक थोर निर्णय यागु ख बैठक लिपा सञ्चार कमिटलीसे ख लासे नेपाली काङ्ग्रेस प्रमुख सचेतक श्याम घिमिरे चैत्र 18 तक प्रमाणीकरण कोचाएके मागु कानुनी व्यवस्था दुगुली उगु अवधि तक जारी जुइगु सम्भावना मदुगु धासे अध्यादेश लितकाएको निर्णय जुगु जानकारी बिया दिल। भूमि सम्बन्धी अध्यादेश लितकया नियमित विधेयक कथ सदने यङ्केगु निर्णय जुगु वेकल धया दिगुदु लिसे वेकल विधेयक न्हने यङ्केगु झोले सत्तारूढ दलीय माग या त सम्बोधन याना न्हने यङ्केगु जानकारी बिया दिगुदु। भूमि सम्बन्धी अध्यादेशकै विषयमा केन्द्रित थियो। अब यो अध्यादेशकै रूपमा जान सक्ने अवस्था रहेन। आज 13 गते भयो, 18 गते भित्रमा यसको प्रमाणीकरण भइसक्नुपर्ने कानुनी व्यवस्था हो। त्यसले गर्दाखेरि अब यो अध्यादेशको रूपमा अगाडि जान सक्ने, प्रतिस्थापन विधेयकको रूपमा आउन सक्ने अवस्था रहेन। त्यसैले यस विषयमा के गर्ने भन्ने नै आजको मुख्य एजेन्डा हो र यो विषयमा अब यसलाई रेगुलर विधेयककै रूपमा लैजाने, नियमित विधेयकको रूपमा लैजाने र नियमित विधेयकमा अरू सत्तारूढ दलहरूको जे कन्सर्न छ ती कन्सर्नहरूलाई पनि आउने विधेयकमा चाहिँ समेटेर त्यसलाई चाहिँ लैजाने भन्ने विषयमै आजको बैठक केन्द्रित। विपक्षी भन्दाखेरि पनि हाम्रो सत्ता गठबन्धनबाटै भूमि सम्बन्धी अध्यादेशका विषयमा केही चाहिँ के छ भन्दाखेरि रिजर्भेसनहरू थिए। त्यो रिजर्भेसनहरूलाई पनि सम्बोधन गर्दै नयाँ चाहिँ के छ भन्दाखेरि विधेयक ड्राफ्ट गरेर संसदमा लैजाने भनेको रेगुलर प्रक्रियाबाटै यो चाहिँ अगाडि बढ्छ भन्ने कुरा चाहिँ आजको निष्कर्ष हो। नेपाल नागरिक उड्डयन प्राधिकरण विधेयक 2081 साल लितकाय मागु माग्यासे विरोध प्रदर्शन जुगुदु थौ ये सिना मंगले चोङ्गु नागरिक उड्डयन प्राधिकरण आधिकारिक ट्रेड युनियन कर्मचारी तेस विरोध प्रदर्शन यागु ख इमिसा नेपाल नागरिक उड्डयन प्राधिकरण विधेयक 2081 हो। नेपाल वायु सेवा प्राधिकरण विधेयक 2081 तत्काल लितकाय त माग्यागुदु हवाई क्षेत्र निजीकरण जुइतेङ्गु धासे हवाई क्षेत्र निजीकरण तत्काल दिके मागु माग जुया चोङ्गुदु आ आर्थिक बुख उप प्रधानमन्त्री हो शहरी विकास मन्त्री प्रकाशमान सिंह तीव्र शहरीकरण प्राकृतिक वातावरणीय असमानता हो सामाजिक आर्थिक असमानता या बहुआयामिक चुनौती या त पार या त सरकार प्रतिबद्ध जुगु दया दिगुदु थौ येले जुगु शहरी शासन हो विकास सम्बन्धी क्षेत्रीय गोलमेज सम्मेलन या त सम्बोधन यासे मन्त्री सिंह उगु ख दया दिगु ख वेकल जनजीवन या त केन्द्रित याना समावेशी नगर शासन संरचना निर्माण या त सरकार प्रतिबद्ध जुगु दया दिल वेकल गुणस्तरीय अर्थतन्त्र सुरक्षित आवास स्वच्छ वातावरण सामाजिक गतिशीलता या पहुँच अवसर सिर्जना यागु शहर निर्माणे ध्यान बिमागु दया दिल वेकल शहरीकरण जनसाङ्ख्यिकीय परिवर्तन जलवायु परिवर्तन थिथि कालखण्डे वगु प्राकृतिक प्रकोपया कारण प्राकृतिक स्रोत साधन क्षति जुया चोङ्गु हो थुकिया निम्ति एकीकृत शहरी विकास ज्याझो आवश्यक जुगु दया दिल Our cities must not only be places of economic opportunity
but also hubs of culture, sustainability, and resilience. Nepal, like many countries in Asia, faces the multidimensional challenges of rapid urbanization, natural environmental degradation, and socio-economic inequality. However, our government is deeply committed to addressing these challenges with a focus on life and livelihood. At the core of our urban governance agenda is the idea that cities, cashing in on economies of scale, must be places where people can thrive with access to basic services, safe housing, clean environments, and opportunities for economic and social mobility. This vision extends beyond just infrastructure. It is about building sustainable and resilient communities where everyone has the chance to lead fulfilling lives. नेपाल बुखे आपल खदिपा म्याम, तपाईँ जहिले पनि नेपाल फाइनेन्समै कारोबार गर्नुहुन्छ किन? जहाँ कारोबार गर्दा म ढुक्क हुन्छु। गुणस्तरीय सेवा हाम्रो प्रतिबद्धता। नेपालको पहिलो फाइनान्स नेपाल फाइनान्स। सेवामा निरन्तर हामी। मेरो विश्वास मेरो निरन्तरता। जहाँ कारोबार गर्दा म ढुक्क हुन्छु। नेपाल फाइनान्स लिमिटेड। चौकन्दबु शनिबापतिक बनिसिया गुताइले पुनः प्रसारण शनिबा बनिसिया झिन्छताइले आइतबा सुथसिया झिन्छताइले आइतबा निनेसिया सोताइले चिहा सङ्गिपा बिहिबा पत्तिक बहनिसिया गुताइले पुनः प्रसारण बिहिबा बहनिसिया झिन्छताइले शुक्रबार सुथसिया झिन्छताइले शुक्रबार निनसिया सोताइले मनोरञ्जन खया थी बिदा ततु संगीत हुलाप्या ख मे संकिपा वाथा संकिपा तो ख दुनी चना छुन सिर्जना याबले यको सर्जकतेको लादैछनी उपि हे ल्युनी चना हपा बिपि सर्जक पिन्त न्यौनी वेगु व मसिकेगु ज्याजो ख तकि दुने मंगलबार पत्रिका बहनिसिया गुताइले पुनः प्रसारण मंगलबार बहनिसिया झिन्छता टाइले बुधबार सुदेशिया झिन्छता इले बुधबार निनेसिया सोता इले। You think, you question, you design, you create, you struggle, you collaborate, you try, you solve, you invent, you reflect. KEC, Kathmandu Engineering College, is where you learn. Admissions open. दिपालिपा लस्कुस आदेश पिनिया बुखा लिपाङ्गु तथ्याङ्क कथा तच्चोक वावगुली स्पेनिया जनजीवन प्रभावित जुगुदु तच्चोक वावगुली देय जलाशय सतह स्वदय दक्ले अपोगु थासे थ्यङ्गुदु द तक तस्सक खडेरी जुई धुङ्का वंगु झिनुया दुने आपाल लागा उल्लेखनीय सुधार खनिदुगुदु जलाशय क्षमता 60.9%, 65.8% थ्यङ्गुदु थुगु महिना प्रति वर्गमिटर 213 लिटर सोया अपो वावगुदु गुकी सन् 2097 तगु 178 लिटर नापाया कृतिमान या त पारियागुदु सा अझ अपो वावैगु अनुमान यागुदु मंगलबार उत्तरी पश्चिम तटया कल्किल्या सहरे इजरायली सेना छम प्यालेस्टाइनी मनुया त गोलीकेका हत्यायागुदु सैन्य सुदृढीकरणीय समर्थने इजरायली विशेष सेना थुकिया पूर्वी व उत्तरी दृष्टिकोण सहरे दुहावंगु ख
इजरायली सुरक्षा बल गुप्तचर जानकारी आधारे ज्यायासे इजरायली सर्वसाधारण या त आक्रमण यायत्यम कल्किल्या छम उग्रवादी या त लक्षित यागु ख नेपाल बुके हाकन छको पल्खदिपा म्याम तपाईँ जहिले पनि नेपाल फाइनेन्समै कारोबार गर्नुहुन्छ किन? जहाँ कारोबार गर्दा म ढुक्क हुन्छु। गुणस्तरीय सेवा हाम्रो प्रतिबद्धता। नेपालको पहिलो फाइनेन्स नेपाल फाइनेन्स सेवामा निरन्तर हामी। मेरो विश्वास मेरो निरन्तरता। जहाँ कारोबार गर्दा म ढुक्क हुन्छु। नेपाल फाइनेन्स लिमिटेड। मनोरञ्जन खया थी बिदा ततु सङ्गीत हुलाप्या ख मे सङ्किपा वाथा सङ्किपा तो ख्य दुनी चोना छुन सिर्जना याबले यको सर्जकतेको लादैछने उपि हे ल्युनी चोना हपा बिपि सर्जक पिन्त न्यौनी वेगु व मसिकेगु ज्याजो ख तकि दुने मंगलबार पत्रिका बहनिसिया गुताइले पुनः प्रसारण मंगलबार बहनिसिया झिन्छता टाइले बुधबार सुदेशिया झिन्छता इले बुधबार निनेसिया सोता इले। चिहा सङ्गिपा बिहिबा पत्रिका बहनिसिया गुताइले पुनः प्रसारण बिहिबा बहनिसिया झिन्छता इले शुक्रबार सुथसिया झिन्छता इले शुक्रबार निनसिया सोता इले। दिपाली पा हकन छको लस्कुसा आकाश खया बुखा दक्षिण एसियाली फुटबल महासंघ साफिया महासचिव नेपाल पुरुषोत्तम कटेल नियुक्त जुगुदु साफिया कार्यकारी समिति कटेल या त महासचिव नियुक्त यागु धागुदु सन् 2015 निसे साफिया महासचिव जुयाचोम बंगलादेश अनवारुल हक व्यक्तिगत कारण राजीनामा बिधुङका महासचिव पद खाली जुगु ख आ पुरुषोत्तम कटेल सन् 2025 अप्रिल 1 निसे लागु जुगु कथ थो भूमिका काइगु साफ घोषणा यागुदु साफिया पदभार ग्रहण यान्य कटेल एसियाली फुटबल महासंघ एएफसी अन्तर्गत दक्षिण एसिया इकाइ प्रमुख जुयादिगु ख एएफसी मिसा एसियन कप 2026 छनौटे नेपाल पटुले लागुदु एसियाली फुटबल महासंघ थौ ड्रया निम्ति छनौटे मितिगु टिमया धल सार्वजनिक यागुदु मलेसिया या क्वालालम्पुर रेचोङ्गु एएफसी हाउसे कने बिहिबार मिसा एसिया कप छनौटे निम्ति ड्र जुइतेङ्गुदु सन् 2026 अस्ट्रेलिया जुइगु मिसा एसियन कपे आयोजक लिसे पेङ्गु टिम छनो जुइ धुङ्गुगुदु ल्यादुगु च्यागु थाया निम्ति छनो चरने एसिया सुई पेङ्गु पुचल धेदे बल्ला याइगु जुगुदु च्यागु पुचया समूह विजेता एएफसी मिसा एसियाली कप 2026 या निम्ति छनोट जुइ नेपाल बुखा पाखे उजाउ फोनेन्या हाकन छको थौया मुमु बुखा गणतन्त्र या विकल्प माले माधका मखुगु भाष्य देखेको कुतजुगु गृहमन्त्री या दपा भूमि सम्बन्धी अध्यादेश लितकाएको सत्तारूढ दलीय निर्णय आर्थिक असमानता या चुनौती या त पारियाए त सरकार प्रतिबद्ध जुगु उप प्रधानमन्त्री सिंह या थापु स्पेन तत्वक वावगुली जनजीवन प्रभावित साफिया महासचिव नेपाल पुरुषोत्तम कटेल नियुक्त नेपाल बुखा आयात कोचाल आयात ब्या नेपाल टिभी स्वया चोना दिस सुबा